अब बनवास बर निकले रही, तिहां माता सीता ला हर के लान डारिस रावण। रावण, यानी दूसरा के चीज ला छीनई के बूता करिस जी रावण, तेकर सेती तो ओकर मर्डर होइस हे। यानी दूसरा के चीज ला वो छीनई के बूता करे, अला ला ला कहा है, छीन ले। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अरे सोन के बस्ती में घलोक रहिस ना, त वो सोन के बस्ती घलोक ओकर नी होय, वो दूसरा के चीज ला नंगई बूता करिस। पुष्पक विमान, पुष्पक विमान काकर? ओकर भाई कुबेर, यानी कुबेर कर ले, वो पुष्पक विमान ला नंगा दिस ते। देखात रे तोर हेलीकॉप्टर ले एक दिन घूम के आहूं, अइसे किहिस हे। अउ वो हेलीकॉप्टर में चढ़ के, उला देख के हेलीकॉप्टर बने, बबा घर ले जाने रथे। तेमे आजकल के वैज्ञानिक मन अब्बड़ टेस मारत रथे, ए मोबाइल ला मैं बना, फटफटी ला मैं बना, बोलेरो ला मैं बना। ए दिल देखो नो, ए दहा ला देखो कहा, अंते तंते ल देखथे। अरे एती ल देखो तब कथा समझ में आही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं ओकरे सेती पहिली शुरू वंदना करथों। पहिली मैं बंदों गोड़ हाथ के ला मैया ला। उसने गोड़ हाथ ला मांग बैठे, तुमन ला नहीं कहा तुम देखो। अने तोला नहीं कहा तुमन मोला गोरी गोरी झन देखो हो कहा। अने कोन हा गोड़ हाथ ला मांग बैठे रथे? वो हाथ हा। शीतला मैया की जय हो। भगवान विष्णु अने क्षीर सागर में शयन करे हे, माता लक्ष्मी ओकर चरण ला दबात हे, ओकरे वंदना करत हों, तुमन ला नहीं कहा। कई झन मन गोड़ हाथ ला मारी ते हमन ला कहात हे का दे के। अउ कई झन माता ला मन कहात हे, जे कीर्तनकार बैठे ते हमरेच मन के पोल पट्टी खोलथे हो, त तैच मन के भजन कीर्तन, माताच मन के भजन कीर्तन, जिहां भी जाबे माताच मन आघू मा बैठे, अउ छोकरा मन ला बने लागही त बैठी, नी चल यार, तरिया धार से कहा। अब माता राम मन हा जिहां भी जाबे, पहिली श्रोता बता गे ना, माता मन ला आघूच में आके बैठथे, पहिली प्राथमिकता घलो माताच मन ला मिलथे। अउ हर चीज में त आघू होगे जी माता राम मन समूह। अउ जब ले समूह बने, हमर जवान छोकरा ल बड़ा मरना होगे, भगवान कसम। हमर गांव तो कई झन मन कल्लई हो जात हे गा। लेन वो चाहा वाहा बना, वो ग्राम संगठन के मीटिंग हे कहा ले। वो ग्राम संगठन के मीटिंग में जात हे, ओकर कर चाहा बनाए के समय नहीं मिले ना, अइसे कर डार दे। माता राम मन हर चीज में आघू हो। दू दिन वहां कमांडो निकले रहा, कमांडो। वो भात साग ला रांध देतिस, अउ भात देख निकल वहां तरिया पारन सुसरी पारत जा रहा। त जी, अब्बड़ भोगे हन दादा हमर गांव दहा। ए दहा का होय तेला नहीं जानन हम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तब भगवान के भजन बर मत सोचो दई हो। हर चीज में माता राम मन आघू। अब नारी शक्ति जागे की तो मंदोदर भागे की अउ। माता मन हर चीज में आघू होगे। अब भगवान के भजन कीर्तन में मत लजाओ ना। हाथ ऊपर करके जोरदार ताली बजाओ। सबला भगवान के भजन करना है ना। छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, भगवान सब बर है ना, कोनो ल नहीं छोड़े। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। त लंकापति रावण माता सीता ल हरण करके लान ले रहिस। अब सीता ल हर के लाने रहिस हे, त सीता ल पहिली ओकर सास के हरण करके लेगे रहिस ना। सीता ल पहिली ओकर सास ल हर के लेगे रहत हे। एक घांव लंकापति रावण ला रात के सपना आगे जी, सपना बड़ा विचित्र होथे जी सपना। का से का नहीं देख डारे आदमी ह। कन्हो उड़हात हों कि सपना आथे, कन्हो वो नदिया म तउरत हों कि सपना आथे। वो जनम में कभू साइकिल नहीं चलाय हे ते हा फटफटी चलात कि सपना आथे। मिही हा एक घांव फटफटी ले बर चल दे सपना में जी। अब फटफटी ले बर गेंव त सब बातचीत तय होगे गा। अतका अतका किस्त हे कि पूरा तय कर डारी। फटफटी वाला चाबी ल दे दी, अउ जइसे चाबी ल दी, फटफटी ल चालू करे बर घुमात रहेंव, त वो पैती में अइसे बटन वाला नहीं आ रहिस, अइसे लात मारे वाला आ रहिस गा फटफटी। जइसे लात मार के चालू करत रहेंव, ओ पार के खटिया में ओ सुते रहा। ओ हा वो, मोर चुआ चंदा ला देख के भोरहम झन रहा, मोरो बिहाव होगे। ओ पार के खटिया में ओ सुते रहिस गा। जइसे लात मार के चालू करत रहेंव, भकरस ले पड़िस ओला, झनझनात ले उठ के, सुते झटका मारत। का गलती कर डारे? बात रह, बात रह, बात रह। ओकर रोना सुन के मैं उठेंव, का होगे? सुते झटका मारत। मैं कहाँ मारत हों? मैं फटफटी चालू करत हों। वो कथे, "कोन हे सुते जब हम फटफटी चालू करत हों ते ह?" तब मैं बताओं यार, मैं सपना सपनात रहेंव अउ सपना सपनात रहेंव। अरे सब बातचीत तय होगे। अब सहीच के फटफटी रहतिस त चालू होतिस। अरे नहीं हे त ते फटफटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विचित्र होता है, सही तो नमक नहीं है। लबारी नहीं हो, हमर घर पूछ लेबे ते जाबे त फिंगेश्वरी। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। जय हो। हाँ, अउ ले दे करके मानी, भकरस ले पड़े हे जी। अउ लात में पड़े रहा, ले दे करके मानी, अब जेकर बिहाव होय ते मन जानही। हाँ, नहीं होय ते काला जानहू। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। लंकापति रावण ला सपना आगे, अउ सपना आइस ते में का सपना आथे? अने रावण ला, हाँ, ओकर दसों ठिन मुड़ी कटा के फेंका गे। रावण मन में सोचे लग गे, अने मैं मरिच जाहूँ का, कि ब्रह्मा कर जाए लग गे। अब ब्रह्मा कर जाके पूछे लग गे, काकर हाथ में मोर काल लिखा हे गा? काकर हाथ में मोर काल लिखा हे? त तो ब्रह्मा जी बता दिस, छत्तीसगढ़ के छोकरी अउ अवध नगर के छोकरा, ओकरे बेटा राम ही, ते बनही धुरपैया तोला। छत्तीसगढ़ के छोकरी, त छत्तीसगढ़ के छोकरी कोन हे? कौशल्या मैया। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। बेटी माई मन ला मइके के नाम से जाने जाथे ना, कन्हो भी गांव बिहाव हो जाए रथे, ओकर हिसाब से ओकर नाम ला धरथे। मोंगरा पाली ल आगे, ए मोंगरा, साजा पाली, ए साजा, मुड़ा गांव ले, ए मुड़ा, गधी डीह ले, ए गधी। ओकर नाम गधी हे का? कइसे? वो बेटी माई मन ला मइके के नाम से जाने जाथे ना, कन्हो भी गांव बिहाव हो जाए रथे, ओकर हिसाब से ओकर नाम ला धरथे। त छत्तीसगढ़ ला आगू दक्षिण कौशल कहा, दक्षिण कौशल। अउ दक्षिण कौशल ले बिहाव हो गे रहिस हे, ओकर सेती ओकर नाम पड़ गे कौशल्या। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय हो। छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या मैया, अउ अवध नगर के छोकरा, त अवध नगर के छोकरा कोन हे? दशरथ महाराज। त दशरथ तक ओकर नाम नहीं होना, वहू ओकर डिग्री हे, डिग्री। दसों इंद्री जे अपन बस में कर डारिस तेकर नाम दशरथ। दसवां रथ में ओकर जनम होइस तेकर सेती ओकर नाम पड़ गे दशरथ। ओकर का नाम रहिस हे? अजू कुमार। राजा अज के बेटा अजू कुमार। आघू के मन उसने नाम ला धरे, बाप के नाम के हिसाब से बेटा के नाम ला धरतिस, भाई के नाम के हिसाब से भाई के नाम ला धरे, बहिनी के नाम के हिसाब से बहिनी के नाम ला धरतिस, दिन के हिसाब से नाम ला धरे। सम्मार के जनम आतिस समारू, मंगल के मंगलू, बुधवार के बुधारू, चैत के चैतू, बैसाख के बैसाखू, जेठ के जेठू। अउ काकरो बराती वराती के दिन आ जातिस तेला बरातू कहा, बरातू। आजकल के मन उल्टा पुल्टा नाम धरथे। बेबी कहाथे, बेबी। अब वो डोकरी हो गे तेला त बेबी कबे फबही। कइसे? हर उमर में नाम फबे तइसे नाम धरना चाहिए ना। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय हो। त छत्तीसगढ़ के छोकरी कौशल्या मैया, अवध नगर के छोकरा दशरथ महाराज, ओकरे बेटा राम ही ते तोर पूजवा ला पारही रावण कहिके बताइस ना। त रावण दशरथ अउ कौशल्या ल नी मिले ल दों कहिके ब्रह्मा कर कहे लग गे गा, मैं दशरथ अउ कौशल्या ल नी मिले ल दों। ये दुनों झिन मिलही त राम के जनम होही, अउ राम के जनम होही त मैं मरहूं। अब मान ले दशरथ अउ कौशल्या नी मिले त राम के जनम नी आय, अउ राम के जनम नी आय त मैं मरों नहीं, मैं अमर हो जाहूं कहा। देख, देख, त जे लिखा गे ते होके रही ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। कहाँ घर जात हो? वो तीनों झिन देवी मन ला कहा, घर जात हे? आही, आही कहाथे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। काबर अतका बड़ा आयोजन हो गे हे, अने अउ एक दिन के आयोजन हे, अउ ओकर लाभ ला ते नहीं ले सकबे त का काम के ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तुलसीदास जी लिखे घलो हे ना, आवत एहि सर अति कठिनाई, अउ राम कृपा बिनु आई न जाई। बड़ा किस्मत से अतका बड़ा आयोजन हो पाथे, अउ ओकर लाभ ला ते नहीं ले सके त जीवन के महत्व नहीं हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। त जीवन ला सार्थक करना हे त भगवान के भजन करे के मौका मिले हे संत समाज। आज ये भरतपुर, वाकई में भरतेचपुर हे। हाँ। जइसे नाम हे तइसे उहाँ गुण। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अउ आप सबके भक्ति में प्रणाम करत हों दई ददा। अब बिहनिया के बइठे सब झिन ना, अब बिहनिया के बइठे बइठे यहाँ रात के 9 बज गे, फेर कन्हो नहीं उठत हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। अब बइठे बइठे रही, गोड़ हाथ सोझा खड़ा होवत हे सब झिन। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। रावण कतको प्रयास कर डारिस ना, जे लिखा रिहिस तेला नहीं काट सकिस ना। जनम विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। काकरो कहे ले काकरो जनम नहीं होय, ना काकरो कहे ले काकरो बिहाव नहीं होय, ना काकरो कहे ले कन्हो मरे नहीं। अउ काकरो कहे ले कन्हो मर जातिस ना, ए जगह एको झिन नहीं बाँचतिस। सबके सब रट जाय रहतिस ते। सबके दुश्मन जी। काकरो कहे ले कन्हो मर जातिस त परोसी के परोसी दुश्मन, दुकान वाला के दुकान वाला दुश्मन, ट्रैक्टर वाला के ट्रैक्टर वाला दुश्मन, माइक वाला के माइक वाला दुश्मन, सबके दुश्मन। बाप के बेटा दुश्मन, अउ सास के बहू दुश्मन। अन कई झन मन खसई खा खा रहिस हे, हमर खांच के घड़ी खांचत रथे, दुख हे, मरतिस नहीं, हमर छाती जुड़ातिस कथे। ले, त ते तोर सास के मुर्दा रेंगाथस, त तोरो मुर्दा रेंगइया हे नहीं। सबके दुश्मन ना, त काकरो कहे ले काकरो जनम नहीं होय, ना काकरो कहे ले काकरो बिहाव नहीं होय, ना काकरो कहे ले कन्हो मरे नहीं। ये सब भगवान के हाथ मा। त सबके दुश्मन जी। हाँ, रामायण वाला के रामायण वाला दुश्मन, त कीर्तन वाला कीर्तन वाला दुश्मन। का हमर मन बर तपनी नहीं तपत होही? इकरेच मन के मंडली अब्बड़ चलथे रे, मर नहीं चलती। तहन हमरो मन के चलथे। सबके दुश्मन हे ना। त काकरो कहे ले काकरो जनम नहीं होय, ना बिहाव नहीं होय, ना कन्हो मरे नहीं। वो डॉक्टर ह लिख के दे रथे, ते फाइल खा जाथे, ते ह 1 तारीख के ही लइका, वो 10 तारीख नहा लइका आबे नहीं करे। कइसे? तोर कहे ले थोरे जनम आथे भाई। काकरो कहे ले काकरो जनम नहीं होय, ना काकरो कहे ले काकरो बिहाव नहीं होय। छोकरा कलेक्टर हे कहिके बिहाव तय कर डारथे। शनिचर के तेल, एतवार के मैन, सोमवार के बरात, दिन तिथि तारीख धर डारी। शनिचर एतवार बने बने निपट गे, सोमवार के वो छोकरी दूसरा से मुढ़रिया भाग। त तोर कहे ले थोरे बिहाव हो जाही भाई। काकरो कहे ले काकरो जनम नहीं होय, ना काकरो कहे ले काकरो बिहाव नहीं होय, ना काकरो कहे ले कन्हो मरे नहीं ना। ये सब भगवान के हाथ बात। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। त रावण अपन काल जीते बर दशरथ अउ कौशल्या ले मिले तो, क्योंकि कौशल्या से ल हर के लान ले रहिस ना, कौशल्या ल हर के लेग गे, लेकिन जे लिखा गे रहिस ते हो गे रहिस ना। मैं शुरू चले केहेंव ना, जनम विवाह मरण गति सोई, अउ जो जैसा लिखा तहाँ तस होई। काकरो कहे ले काकरो जनम नहीं होय, बिहाव नहीं होय, कन्हो मरे नहीं ना। रावण अपन काल ले बाचे बर कतको प्रयास करिस, होइहै सोई जो राम रचि राखा, जे लिखा गे तेला कन्हो काट नहीं सके। माइकल जैक्सन 17 झिन डॉक्टर रखे रहिस अपन घर में, 17 झिन डॉक्टर, मैं 100 साल ले जी जाहूं कि 50 साल में अइंठ गे। तगा, 50 साल में अइंठ गे ते हो नी बांचिस। 17 झिन डॉक्टर ला रखे रहिस हे, कलजुग के घटना हे। त जी आजकल के आदमी मन जानत हे ओला, अब वो सियनहा मन नहीं जाने ओला। अइसे अइंठ अइंठ के नहीं नाचत रहय गा। वही हरे माइकल जैक्सन। वो 17 झिन डॉक्टर ला घर में रखे रहय, अउ 17 झिन डॉक्टर मन हा रहि के ओकर प्राण ला नहीं बचा सकिस ना। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय हो। होइहै सोई जो राम रचि राखा, को करि तरक बढ़ावहि साखा। माता सीता से ल हर के लान दिस रावण, अब माता सीता ल हर के लाने हे, तेकर तलाश करे बर निकल गे गा भगवान राम सरकार। जतका बानर सेना हे, बानर सेना मन कर जाके सहायता मांगिस, अउ सहायता मांगिस त सुग्रीव जी महाराज, यानी अभी कथा म सब देखत रहे, बाली सुग्रीव वाला झगरा नहीं होत रहिस हो, कइसे एकदम सुकुरदुम हो जात। अभी बाली सुग्रीव झगरा नहीं चलत रहिस हे, बरौदा वाला नहीं कहा। अब झगरा वगरा हो गे, बाली के वध हो गे, अब बाली के वध हो गे। हाँ, ए डहर भगवान राम सरकार सब बानर सेना मन ला माता सीता के तलाश बर भेज दिस ना। अब माता सीता के तलाश बर गे हे हनुमान जी। प्रेम से बोले हनुमंत लाला महाराज की। जय हो। लंकापुरी में मसक समान रूप कपि धरि, अउ लंका चलि सुमरि नर हरि। सुंदर लंकापुरी में प्रवेश करे हे अउ लंकापुरी में प्रवेश करके माता सीता के पता लगा डारिस विभीषण जी महाराज सन में। अउ सुंदर ज्ञान के बात होइस, अब ज्ञान के बात होइस, विभीषण जी महाराज पता ल बता दिस, अब पता ल बताइस, माता सीता के पता ल पा गे हे, अब पता ल पाइस अशोक वाटिका ल उजाड़ दिस। प्रेम से बोल सीताराम भगवान। अब अशोक वाटिका ला उजाड़िस ना, रावण के बेटा के वध कर दे हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। जय हो। अब रावण के बेटा के वध करिस ना, मेघनाथ हनुमान जी ला बंदी बना के राज दरबार में, ये तहा ला देखो न दई हो, काय एक अब दई मन के तीन ठिन गोठ छूटबे नहीं करे, भगवान कसम। वो चाहे भजन कीर्तन में जाए, चाहे तीरथ धाम में जाए, सबले पहिली अइसे लुगरा ल धर डारथे, कतका क्या कथे, तो तीजा ही एक, त कइसे एकदम लुद लुद ले दिखत हे, त डामर गोली में भर के राख दो त नहीं दिखी। अब दूसरइया में, त का साग खास बहिनी, त आलू चना ताय। अउ तीसरइया में अइसे कर देथे, अइसे, के झिन तो लोग लिख, ती पोसबे। अउ ओकरे बर अतका बड़ पंडाल लगाए हे, अउ अतका बड़ आयोजन ला कर डारिस, ओकर लाभ ला ते नहीं ले सके, त का काम के कर। आओ, ये डहर ध्यान लगाव दे हो, भगवान के दरबार हे। आओ, आने तरफ ध्यान मत लगाव ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की। चलो, हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा, भगवान को भजन, फिर ओकर बाद कथा प्रसंग ना। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे, हरे रामा। एकरे सेती मैं बाजा बंद करवा। वो बाजा बाजथे तहन मिटका देथे ते। सब ला भजन करना हे ना, हाथ ऊपर करके जोरदार। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। अने भजन हो तब तो भगवान की प्राप्ति होही। अने यहू डहर हो छोकरा मन ला। सब झन ला भजना हे, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, भगवान सब बर हे ना, कन्हो ल नी छोड़े। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। ए डहर तुमन कइसे किरिया खा के बइठे हो गा? यानी सब ला भजना हे ना भगवान के नाम ला। हाँ। अउ छोकरा मन तो भजबे नइ करे गा। छोकरा मन नइ भजे, तेकर सेती भोगत हन। वह श्राप दे दिस ते। अरे, भगवान के भजन नइ करत हस, जा, रोखवात रह। नइ भजे तेकर सेती। तुमन ला बने चिकन चिकन बना दे हे। यानी कतका कल्लाथे तेला हमन जानथन। यानी अउ तहू मन जे मन नी भजही ते मन ला कहा, ओ पीका वीका फूट जाही, मैं बता। अरे जे नी भजत हे ना तेला चेता ना, पीका फूटही कहा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। मेघनाथ बंदी बना के लान दे रही, अउ लान दे रही त लंकापति रावण, यानी देख के कहे लगी, "अरे अशोक वाटिका ल उजाड़े हे तेहा।" रावण कहे लग गे, यानी एकर पूछी म आगी लगा दो रे की। यानी कपि के ममता पूंछ पे, त वो पूछी डहर ला काकर सेती देखत रहिसे हनुमान जी ला, यानी कपि के ममता पूंछ पर कहाथे ना, ओकर पूछी ऊपर काकर सेती ज्यादा ममता रहिसे, बेंदरा मन ला पूछी ज्यादा मया रहे, छोकरा हे ते मन ला ए डहर के ज्यादा मया रहे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तब बेंदरा अपन पूछी डहर ला देखे गा, बजरंग बली घेरी घांव देखे, अपन पूछी डहर ला, काकर सेती ओकर मया ज्यादा हे ना ओमे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय।